नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावां, बातों रा टका लागे, यानी बिना पैसे बातों ही नी मिले। और जो मूल्य कर और मूल्य आंकन जकी बातों लिवड़ी वे, वे बातों जीवन रे मो कित्ती गुणकारी सिद्ध वे। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। पहला री टेम री कोई जूनी बात है। कोई पहाड़ों री तलहटी रे मां एक छोटो सो गांव हो। गांव रे मां बड़ो अच्छो सुकून, प्रकृति हूँ जुड़ियोड़ा लोग और गांव हूँ बारे एक पलिंडो कुओ, जिण माते पूरा गांव रा पाणी लेवण वास्ते आवे। और लोग आपो आप रे खेत रे में किसानी पणे रो काम करे, आपो आप रो धंधो करे और आपो आप री माया रे मो सब मगन। उणी गांव रे मो एक किसान परिवार रे मो रामू नाम रो कोई व्यक्ति रेवे। रामू बड़ो अच्छो व्यक्ति हो और उणे घर रे मो धीणो धापो, जमी जागीरी, सुख सुविधा में कोई कमी नी। पर एक उणे जीवन रे मो बहुत बड़ी समस्या ही, पति पत्नी रे दोनों रे। भगवान औलाद तो दीनी, पर वा रोगी। रामू रे एक ही बेटो हो, पर वो कायम रोगी हो, हमेशा रोगों ग्रस्त रेवतो। उण रामू आपरे उण बेटे ने हावळ करावण सारू जित्ता नाड़ी वेद हा, जित्ता दवाखाना, जित्ता जाणकार हा नी हकीम वेद, सबों ने बुलाया, सबों कनू दवाई गोली लाई, पर वो रामू रो पुत्र ठीक हुयो ही नी। पर सवाल औलाद रो हो, ठीक तो करावणो। अब घर रे मो टोटो आयो रो, गरीबी आई री, धंधो वे खुद कर नी सके, घर रे मो रुपयो टको एक ही वसत नी। अब करे तो ही करे को। इयों कारण उणी गांव रे मो एक धर्मदत्त नाम रा कोई साहूकार रे। साहूकार बड़ा अच्छा व्यक्ति, आगले रो दर्द वे समझता, आगले री वाणी ने समझता, ओ वाकई में इने दुख है, इयों ही आपों ने पहुंच रहा है, वे इण बात ने समझता। एक दिन रामू उण साहूकार कने जावे और साहूकार धके होंकी जिन बात करी। अब कदी रुपया मांगोड़ा ही नी, कदी काम ही नी पड़्यो। एन पूरा सपा कोनर मो पइया घाल दिया और आपरे उण लड़के ने हावळ करावणो। साहूकार ने कह्यो कि मैं तो इण गांव रो ही रामू नाम है मारो, मैं किसान हूँ। एन मारे एक लड़को है, बीमार है। उणी दवाई गोली रे वास्ते मैं हर प्रयास कियो, लेकिन हर प्रयास रे मो मैं असफल रियो, सफल नी हुयो। इण वास्ते मने कुछ रुपयों री हेल्प चाहिए और थोड़ा घणा रुपया आप दिया वेता तो मारे उण लड़के ने मैं कोशिश करतो, अगर ठीक हो जावे तो। अब उण धर्मदत्त साहूकार ने रामू रे माथे दया आई कि औलाद रो सवाल है, वो आदमी यूं ही नी गिड़गिड़ावे, इने पैसा दो। धर्मदत्त 200 रुपया उणे रामू ने उधार दिया। रामू रुपया लेन घरे आयो और कई वैद्यों ने बुलान अच्छी अच्छी दवाई उणे खिलाई, लेकिन वा दवाई सब बेकार गई। और एक दिन एड़ो आयो, आपरे बेटे ने वो नी बसा पायो। वो है जको लड़को है जको जातो रियो। अब है जको मन रे मो विचार करे, भगवान, जिणे वास्ते मैं दिन रात एक कर दिया और कोई दवाई लावण में कोई कमी नहीं राखी, लेकिन उण चीज ने आपे बसा ही नहीं सक्या। आ तो सब ईश्वर री माया है, किणी कोई हाथ री बात तो है कोनी। अब जो होयो जको तो वेग्यो, भगवान री इच्छा ही, हरि इच्छा प्रबल है। पर अब आगे कऊं करणो उणरे बारे में आपरी योजना जारी राखी। माथे कर्जो हो, उण कर्जे ने भी तो उतारणो हो। पर इतो कर्जो वेग्यो कि उणने जको कोई काम ही नहीं हूजे। अब अठीने जको धर्मदत्त साहूकार ने ठा पड़्यो कि उण रामू रो वो लड़को बस्यो कोनी। धर्मदत्त उठे आवे के रामू चिंता मत कर। कह्यो म्हारे दो नुकसान होया, भगवान औलाद लीरी और मैं तो कर्जदार वेग्यो। धर्मदत्त खांवा रे माथे हाथ राखने कह्यो, रामू, औलाद तो भगवान लीरी, देणी भगवान रे हाथ में, पर धन कमाणो तो आपरे हाथ में। म्हारे कनूं 200 रुपया थूं लेना है, थूं चिंता मत कर, मैं 200 कोनी रुपया थने भळे दे देऊं, थूं थारे धंधो शुरू कर ले। और म्हारे रुपयों री कदी चिंता मत करजे। जिण दिन थारे औलाद हो जावे, थारी औलाद बड़ी हो जावे, सक्षम हो जावे, उण दिन म्हारा रुपया ए मैं दऊं नी, जिता जिता पासा लौटा दीजे। न तो म्हारे ब्याज सहीजे, न वटो सहीजे। थूं थारे जिता रुपया आज दूं, थारी औलाद बड़ी वे जणे थूं लौटा दीजे। और गांव रे मों कई बड़ा अच्छा अच्छा भामाशाह मिनख निकलिया। और हेंगो ही 2 रुपया, रुपयो, 5 रुपया, उणी है जको रामू री हेल्प करनी शुरू करी। पर कहे नी, बूंद बूंद घड़ो भरीजे। थोड़ी थोड़ी हेंग, वो कहे है के सोंट सोंट सरवर भरीजे। एक जणो तो कितनी कोशिश करे तो कऊं कर सके, पर घणा घणा हाथे तो मोटा मोटा काम सुधर जावे। गांव रे पूरो हेल्प करी और उण साहूकार एक घोड़ा बग्गी ले परी उण और रामू ने दी दी। के रामू, आ घोड़ा बग्गी ले और इणे माथे थूं थारो व्यापार कर। थारे हिसाब हूं कोई सवारियों ने अठी अठी पुगा, कोई सामान पुली पुगा और इणे जरिए थूं 2 रुपया कमान थारो घर रो गुजारो हला सके। और भगवान डाली नमाई, थारी हमें जो जेड़ा है जेड़ा थोड़ा ही रहो। और हेंग बातों री लहर हुई, पर आज तू चिंता मत कर। कोई मिनख रे मों दुख पड़े और दुख पड़े जणे उणने एक बार घर रे मों अंदर हो जावे और उणने घर में जा उणो बल नहीं बंधावे, कोई ज्ञान रूपी प्रकाश नहीं करे और उणने थतबो कोई नहीं देवण वालो वे, तो वो बाहर ही जको अंधारो होले होले हृदय रे मों प्रवेश कर दे। और जिणने घट रे मों अगर एक बार अंधेरो प्रवेश हो जावे नी, उणने बाद में वो आदमी बुरी तरह डूब जावे। क्योंकि कि चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, पाप कियो लक्ष्मी घटे, कह गए दास कबीर। आदमी ने चिता वे जकी तो आप जाणो खत्म होयो पछे बा जलावे, मुर्दे ने जलावे। पर चिंता एक ऐसी बीमारी है, मिनख ने जिंदे ने ही वा जला दे। चिंता मोटी डाकणी, मांस भटूके खाए, अरे रती रती होंसरे पछे तोलो तोलो जाए। चिंता बहुत बड़ी डाकण है। होंसरण में तो कम ही है, लेकिन बा चिंता शरीर ने ले लेवे। अब रामू ने उण गांव रो पूरो सपोर्ट मिल्यो। एक बार उणरे हृदय रे मों ऐसो प्रकाश हुओ और मन रे मों विचार आयो कि मैं भी कुछ धंधो कर इण लोगों रो कर्जो उतार सकूं और हमी हड़ आ सकूं। वो रामू, वा है जको आपरो जको घोड़ा बग्गी ले, एन इण गांव, उण गांव, उण गांव, इण गांव। पहाड़ों री तलहटी ही और कच्चा मार्ग हा, घोड़ा बग्गी रो साधन हो। लोग उण घोड़ा बग्गी हूं अठीने अठीने जको आपरो सफर करता। अब यूं करते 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 कई दिन वर्तमान बीता और एक समय वही किसान आपरी घोड़ा बग्गी ले एन आपरे गांव है जको कोई दूसरे गांव में जावतो। एन बेवतो बेवतो आगे मार्ग रे मों दो है जको वांने व्यक्ति मिलिया। अब उणने मांयने एक तो साधु महाराज हा और एक है जो कोई सेठ हा, व्यापारी। अणे जको रामू वा घोड़ा बग्गी साइड में ले जान रोकी। महात्मा जी और सेठ जी दोनों उण घोड़ा बग्गी रे कने जावे। जान कह्यो, भाई, म्हारे आगले गांव जाणो है, तो बो मैं थाने ले जाऊं। अब कोई ऐंदो आदमी वे नी, उणने हमेशा भाड़ो पहला पूछीजे, क्योंकि अपणे जेब में पइया ही नी वे, उणूं ज्यादा अगर वो मांग कर ले तो पछे देणी कठूं री, कीमत कठूं चुकावणी री। जणो कह्यो, भाई, म्हारे होमले गांव जाणो, ले जाओ? बिल्कुल ले जाऊं, बो मो तो बो, पण भाड़ो कितो लेवो? महात्मा ने कह्यो, थारे कई जगह जाणो? के जठे सेठ जी जाई उठे म्हारे जाणो। ठीक है, भाड़ो 5 रुपया है, जको सेठ जी कनूं तो 5 रुपया लेऊं और महात्मा जी कनूं मैं जको 2 रुपया लेऊं। के सेठ जी बोलिया, क्यों, म्हारो कहूं भार ज्यादा है, जो महात्मा जी कनूं आप 2 रुपया लो और म्हारे कनूं 5 रुपया लो? उण टाइम में उण रामू बहुत सुंदर जवाब दियो, देखो, ए महात्मा जी है और आप सेठ हो, आप व्यापारी हो, आपरे आवक है और आपरे आवक रे हिसाब हूं किरायो 5 रुपये छे। और किरायो तो 5 रुपये है, लेकिन महात्मा कनूं मैं कम यूं लूं, क्योंकि ए संत है, साधु है, ए खुद भिक्षा मांगन आपरो है जको पेट रो पालन पोषण करे, इण वास्ते और कनूं मैं 2 रुपये लेऊं। सेठ कह्यो, कईं कोनी, बैठो। सेठ जी महात्मा जी उण घोड़ा बग्गी रे मांय बैठा। रस्तो खासो दूर हो, दुर्गम हो, और बेवतो बेवतो रामू उण महात्मा जी ने कह्यो, महात्मा जी, आप तो साधु हो और आपरी संगत करने हूं तो कई पापी रा पापी है जको सुधर गया। तो आप हूं एक ही प्रार्थना है कि आप बोला बोला बैठा कईं मने हुणावो। महात्मा जी तो ही बोलिया कोनी। कह्यो, थे महात्मा जी हो, थे ज्ञानी हो और कईं ज्ञान री बात हुणावो। महात्मा जी कह्यो, नाम कहो? के म्हारो नाम रामू है। कि रामू, थारी बात सही है, मैं ज्ञान री बात आपने जरूर सुणाऊं, पर यूं ही बातों हुणाऊं, उण बातों रो कोई मोल नहीं है, बातों रा टका लागे। कईं खर्चो करता हो तो मैं आपने बात जरूर हुणाऊं, और मैं जो बात हुणाऊं वा जीवन रे मों मैं आपरे कनूं तो एक बात रो 1 टको लेऊं, 1 रुपयो लेऊं, पर आपरे जीवन रे मों बहुत बड़ी काम आई, कई आपरे लाखों रुपयों रो फायदो कराई, पर बिना पैसे भाई बात कही छे। जणो रामू कह्यो, भाई 2 रुपया भाड़े रा वे, जाओ 1 रुपयो भाड़े रो लेऊं, 1 रुपये री बात थे मने हुणा दो। उण टाइम महात्मा जी कहे, रामू देख, रुपये री बात हुणो, जठे चार मिनख आपने कोई काम भळा दे, चार मिनख भेळा होन कोई काम भळा दे, तो उण काम ने कदेई ना मती दीजो। चार मिनख काम भळा दे, उण काम ने कदेई ना मती दीजो। ठीक है, ना तो दूं ही कोनी, चार मिनख भळाई तो ध्यान राख, पर बात हुणाओ। के आ ई तो बात ही। के अरे आ तो कहूं बात ही, आ तो थोड़ी सी बात ही, आ तो कईं बात कोनी। के आ तो बहुत बड़ी बात है, इण बात रो पूरो ध्यान राखजो। अरे तो कईं लंबी हुणाओ, हाँ, ई थोड़ी हुणा दी, रस्तो तो लंबो घणो ही है। के लंबो घणो ही तो भळे बातों घणी हुणाओ, पण आ बात तो पूरी होगी, रुपये री बात तो इती ज हुई। हुआ भाई, रामू आपरे चुपचाप बैठ गयो, मन में विचार करे, चार मिनख कोई काम भळा दे तो उण मिनख रो काम ने मना नहीं करनो। एक आधी मिनख काम भळावे, जोर जबरदस्ती करे तो मना कर दो कि भाई मैं हूं को वे, पर चार मिनख अगर काम भळावे तो वो काम तो करनो। हुआ भाई, थोड़ी देर जूं भळे अणगरांट लागण ढूकी ने कह्यो, महात्मा जी, एक बात भळे हुणाओ। के एक कहूं, मैं तो हेंग रात घणी हुणाऊं, पर बातों रा टका लागे, फोकट में बात कोनी छे। कह्यो, थोड़ा देऊं। भाड़े रा रुपया दो केवड़ो है, एक तो वळ गयो, एक भळे दे, बो ही वळो। हुणाओ बात। के दूसरी बात तो मैं एड़ी है, अगर कठी मुर्दे ने अगर खोद देवणो कठी मौको मिले नी, तो उणने खोद जरूर देणी। ठेठ अंतिम सोर तक उणने पुगावणो जरूर। ओ है जको मिनख रो मानवता रो धर्म है। अगर आगले री जरूरत है तो आप उणने खोद देणी जरूर। के आ तो खोद तो कदी मौको मिलियो द्यां, थे बात हुणाओ। के आ ई तो बात ही। अरे महात्मा जी, आ कऊं बात ही? अरे तो अण बात ने थे हळके मत लो। ओ 1 रुपयो लेवो इण बात रे बदले। भाई जणो ही तो मैं कह्यो मैं फोकट में हुणाऊं कोनी। फोकट में हुणाऊं तो म्हारे बातां री कोई तथाकथित बात हो जाओ, कोई कीमत ही नहीं है। और रुपया लेवड़ा थे बात रो म्हारो ध्यान दो। तो आ बात पूरी होगी? कि आ बात तो पूरी होगी। कि इण बात में तो कईं मिले कोनी, तो बात तो भळे हुणाणी पड़ी। कि भळे तो ठका लागी भी हुणाओ घणी। जड़े सेठ जी कहे तो पछे एक बात हुणाओ भळे, हमके टको मूं दूं थोने, कोई बात हुणाओ। तो हेठो बात घणी हुणाओ। रामू कहे हुणाओ। कि बात तो एड़ी है, जीवन रे मों अगर कोई ऐसी कोई रहस्य वे, बात वे, अर वो भेद अगर घर में ही राखणो है, आप हूं बात बारे नी जाणी चाहिए, तो उण बात ने घर री लुगाई ने नी कहणी। तो इज बात घर में रही। और अगर बात घर में बारे निकळ गई, तो पछे आपरे हाथ में कईं रहे कोनी, उणने तो पछे ऊफण दे। क्योंकि चुगलखोर आदमी वे नी। देखो, गांव रे में कोई बात फैलावणी वे, तो चुगली करणियो आदमी वे, उणने हेलो करन कहणो, आ बात मैं थने कूं, थूं किणी कहजे मती। बस समझ लो, नंदू के पूरे गांव रे मों बा बात फिरी। और कबीरदास जी महाराज तो कह्यो कि निंदक नेड़ा राखिए और आंगण कुटी बणाए, बिन साबुन बिन पाणी बे लेवे मैल उतार। कासड़ो करणियो, काथो करणियो आदमी वे, उणने तो घर रे कने कुटिया बणा राखणो, क्योंकि कदी काम काज पड़े अन आपां ने टेम नी वे तो उणने कह परो ना दे देणो के आ बात बीजे ने मत कहजे, बो पूरे गांव रे मों फैला दे। आपरो घर रो पूरो काम काज धंधो छोड़ उण बात ने फैलावण में वो लाग जाए, क्योंकि उणमें उणने बहुत बड़ी खुशी मिले। इण वास्ते निंदा करण वाळो आदमी बिना हाबू, बिना पाणी वो मैल है जको पाड़ोसी रो धोबो करे, साफ करतो रहे। तो चुगलखोर भी सही छे। और कह्यो, आ बात है जको घर में राखणी वे तो किणी बात करजो मती। कह्यो, बात तो को करो नी, पण बात कईं हुणावो लंबी। के आ तो बहुत बड़ी लंबी है, इणे मों तो मिनख री जिंदगी रो सवाल है। हेठो कह्यो, रुपयो तो गमा दियो। रामू कह्यो, रुपयो गमायो तो सो गमायो, पण बात हवा लाग री। भेद अगर घर में राखणो है तो बात घर री लुगाई ने नी करणी। इयों करन बेवता बेवता आगे गया जड़े आगलो गांव आय गयो। आगे गांव आयो, आपरे जको रोकी, वा घोड़ा बगी रोकी, महात्मा उतरन आपरे मार्ग गया, आशीर्वाद देन गया परा। और सेठो आपरे भाड़ो जको दे परा न सेठ जी गया परा। ओ है जको ले तोंगो न पासो के भाई अठे तो सवारी कोई अण धके गांव, आमणे गांव में जावण वाळी है नी। एन आपे खाली जाता रहो, आवता कोई सवारी नी है तो आपे लेन आओ। इयों करन वा घोड़ा बगी उठूं है जको रवाने करी। रवाने करी तो गांव बारले पाए कोई 20-30 एक आदमी है जको खड़ा। ओ पाड़े ओ जावण ढूको नी घोड़ा बगी रोकाई, रोक भाई। उठे राजा रो कोई मंत्री भी खड़ो, उण कह्यो, कईं नाम है? म्हारो नाम रामू है। तो कोई वो परदेसी आदमी है, एन अठे जको खत्म वे गयो, एन इयों करो, इणने जको आगे शमशान घाट है, नदी रे घाट तक है जको इणी लाश ने आप पुगा दो और दाह संस्कार थे कर दीजो, नी है थाने पइया देऊं। उण मन में विचार देख्यो, अरे एड़ो काम आप ही नी करो। पछे याद आई, महात्मा जी कह्यो, 4 महीना काम बढ़ावे जो काम करणो, उण काम ने ना नी देणो। और आज आप वो काम नी करो तो ना दियो बदे। चलो कोई बात नी, रोकन कह्यो। तो इने एक बार मने घोड़ा बगी में घला दो। और उण व्यापारी री लाश ने घोड़ा बगी में घाल वो एकलो ही ले रवाने होयो। और घोड़ा बगी लेन सीधो नदी रे किनारे गयो। नदी रे किनारे जान उण लाश ने ज्यों त्यों कर नीची उतारी। कह्यो, भाई, अने जको पाणी रे मों बहा दो, जल समाधि दे दो, बीजो कऊं करो। ज्यों ही वो नेड़ो लेन जावे, उणे कड़ियों रे कोई व्यापारी नौली बंधोड़ी और नौली रे मों 1000 असरपियो मोरो। वा नौली खोली मों जको 1000 असरपियो। और मन में विचार देख्यो रे, वास्तव में महात्मा जी री बात तो हासी कि चार मिनख कहे जको काम कर लेणो। वो काम कियो और वो है जको वही रुपया दिया, मुनाफो मिलियो, अठे जको 1000 असरपियो भले मिली। वो तो आदमी जा चुको, इणो तो अंतिम संस्कार आपे करो। और जको नौली ले परी ने आपरे घोड़ा बगी मेल दी, उण आदमी रो अंतिम संस्कार कर दियो, पाणी रे मों समाधि दे दी, हरा दियो। और रामू आपरे जको ले असरपियो सीधो है जको घरे आय गयो। अब है जको असरपियो लेन सीधो घरे आयो। अब केवड़ो भाई, बातों तो टका देन बातों लिवड़ी। चार मिनख काम भळावे, जको काम तो है जको करणो। और घर रो भेद है जको घर में राखणो, तो किणी बात नी करणी, इण बात रो पूरो ध्यान राखणो। ओ है जको घरे आ आपरे धन संपत्ति है जकी बोले बोले कठे मेल दी। धन संपत्ति है जको कठे मेल दी, आपरे लुगाई ने बात नी करी। और आपरी पत्नी ने कह्यो, हमें आपणे कर्जो है जको माथलो हैंग उतार दो। वो माथलो कर्जो उतारणो शुरू कियो। हाऊकार रे कनूं रुपया लावोड़ा, वे ही रुपया पासा दिया। और गांव रे मिनखों कोई सहयोग में राशि दीनी, एक एक मिनख ने हेलो कर कर मारे सहयोग राशि पासी दीनी। देखो, मारे काम पड़्यो, थे मारो सहयोग कियो, और आज मारे कने 2 रुपया है, और भले कोई गरीब रे सहयोग की जरूरत रहे, जणो उणने सहयोग परो करजो थे। आज मारे कने है, मैं आपने रुपया में पासा देणा चाहूँ। गांव रे मों जके मिनख कनूं 2 रुपया लायोड़ा नी, उण मिनख ने ही बे रुपया है जको पासा दे दिया। अब दो शर्तों तो वारी पूरी होगी। पहली, चार मिनख कहे जको काम करणो, चार मिनख कहे जको काम कियो जणो, बो है जको रुपया दिया। और मुर्दो कोई वे तो ठेठ अंतिम जगह तक उणने खोद देणी, उणने हाथ बटावणो। तो मुर्दे रो अंतिम संस्कार कियो तो 1000 असरपियो री नौली मिली। अब तीजी बात रो प्रत्यक्ष करणो, यानी घर रो भेद घर में राखणो वे तो घर री लुगाई ने बात नी करणी, अण लुगाई ने बात नी करी। अब मिनखों रो कर्जो उतर जावे, लेण देण हैंगों री पूरी हो जावे, तो ही रुपया घर में पड़्या वे तो घर में सुख सुविधा तो करणी जरूरी है। और घर में जरूरत वे जकी चीज लावणी शुरू करी, बढ़िया घर बणायो, खेत रे दोळी है जको मेड़ बणाई, खेत रे मों एक कुओ खोदायो, घर रे मों धीणो धापो लायो और बढ़िया अच्छो धंधो आपरे शुरू कर दियो। अब पड़ोस रे मों ही एक आप जाणो चुगलखोर स्त्री रेवे। उण मन में विचार देख्यो, अरे, आपणे नेड़ी फेर में तो मोटो घर आपणो ही हो। आज है जको रामू रो घर आपों मोटो कीकर? एन अड़ने है जको रामू रे भगवान ही हमें जो एक लड़को भळे होयो, वो तो नी वस्यो, पर दूसरो भळे होयो। एन अब रामू रे घर में तो कोई बात री कमी नी, सब है जको लहर लागोड़ी। सब लहर लागोड़ी, पण पड़ोसण मन में विचार देख्यो, रे, आपणे तो घर में होरापणो, रामू इतो दुखी और होरापणो इणे घर में होयो कीकर? एक दो बार रामू रे पत्नी ने पूछ्यो, रामू रे जो खेत रे में कुएं माथे वा पाणी लेवणे आवे। अब रामू री पत्नी ने ध्यान नी कि उण आदमी बात करी कोनी, रामू किणी बात नी करी। केवड़ो भेद अगर धके गुप्त राखणी बात वे तो भेद धके नी देणो। इण वास्ते धन री बात, धन, स्त्री, भोजन है तो पर्दे में ही ठीक रहे, उगाड़ोड़ा काम रा नी है। अबे जको पड़ोसण एक दिन आपरे रामू रे घरूं वोने बात करी कि भाई थारे तो भगवान हैंग होरापणो है, भगवान डाली नमाई, धन संपत्ति है, सब रड़ी रेट है, पर एक बात री थारे घर में कमी है। उण रामू री स्त्री बोली, कऊं कमी है? कि कमी आ है कि थाने इण बात रो राज पतो नी है। हैं? के राज पतो को? के मारे घर री मने बात तो पतो ही है। हाँ, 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 आ बात थारी पोंत रो है। थाने घर री बात रो नॉलेज है कोनी। क्यों कोनी? क्योंकि थारे पति देव थाने बात करे कोनी। मने भी कह्यो कि घर में बात करो तो बात उड़ जावे। इण वास्ते बा बात करे। और आदमी आपरो अन थोने घर में बात नी करे, जणो थोरी तो जोण है ही कोनी घर में, कठे जोण। अणे जको मन में विचार देख्यो रे, आ ई बात तो हासी है। और धन कठे कमायो, कितो कमायो, कीकर कमायो, मने तो इण बारे में कोई बात ही नी करी। आज है जको पतिदेव ने पूछूं। कह्यो, मैं मारे पतिदेव ने पूछ्यो ही कोनी, दूजो पूछूं तो बता दे। अरे नी बतावे भाई, तो आज पूछूं। आ घरे जान सोम रा आपरे पतिदेव रामू ने कह्यो, पतिदेव, आपणे पहला घर में इतो फोड़ो, अन आपे एकदम बहुत बड़ा गरीब होया, गांव रे लोगों आपणी सहायता करी। आज आपणे घर में कोई बात री कमी नी है, इणरो राज मने को बतायो ना, कमाई आई कठूं? जणे रामू कह्यो कि मैं मेहनत करी है, रात दिन मेहनत करूं, कमाई आई की। अरे मेहनत तो दुनिया करे, जकां रा वड़ा एकदम हमा को वे नी था, होळे होळे वे। और आपणे घर रा वड़ा एकदम हावळ उग्या। इण बात रो कईं रहस्य है, मने बताओ ठा पड़े। और मने नी को, थे किणने कहो? कह्यो, अरे थने ठा ई है, थने तो केवड़ो ही है। आज पाणी लेवण गई थी, हवे भले कुण मिल्यो आज? के आपणे पड़ोसण बा मिली। ओ, पड़ोसण मिली जणे मन में ठा पड़्यो, वा पूगी है। और हमें महात्मा जी ना दियोड़ो भेद घर में राखणो है तो बारे किणी घर री लुगाई ने बात नी करणी। जे इणने बात करी तो आ तो आंगे री भोळी है, जान बात कर देई। और अपणो राज बारे गयो, जणो मिनख कोई कईं जाणी, कोई कईं कही, कोई कईं कही, मुंडे जितरी बातों है। इण वास्ते अपणे घर री बात घर में ही रहण दो, किणी बात ही नी करणी। जणो उणने कह्यो, गेली थने हमें थे हूँ कोई सोने राखो, कोई बात करे जेड़ी वे थने कर दो। अन कहूँ बात करे? कह्यो तो ही, अरे तो मारी बात हुणो, अपणे रुपया टका न कमाई रो राज एक ही है कि मैं बहुत बड़ो गरीब आदमी, बहुत बड़ो दीन दुखी फोड़ा देखोड़ा। अब धंधे हरू मैं तो टूटो पड़ूं, भले ही मारे माथे में होट बांध मने 2 रुपया दे तो मैं लेवण ने तैयार हूँ। और मारे धंधे रो राज ही ओ है। पाखती नगरी रे मो राजा शरण सिंह रो राजपाट हाले और उण राजा री नगरी रे मो एक कोतवाली है। और उण जगह आप जाणो बे जूता उठे जो कहूँ है कोई अपराधियों ने पकड़े, अपराधियों ने पकड़े जणो अपराधियों ने सजा दे, कोरड़ा ठोके, पगरिया ठोके। जणो वे अपराधी कहूँ करे के रुपया दे परान जूता खमणने वास्ते बीजे आदमी ने उठे आगो करे। जणो उठे वे बारे ऊभा रहे कि भाई कोई म्हारे बदले कोई जूता खावण ने तैयार वे, कोरड़ा खावण ने तैयार वे, तो मैं जो इतना रुपया थाने दे दो। म्हारे तो धंधे री पूरी जरूरत, और धंधे कियो बिनो म्हारे हाले नी, और एकदम रुपया लावणा कठों रिया। अन उठे 10 कोरड़ा खादा वे तो सीधा 100 रुपया, अन 100 रुपया तो आप जाणो कितनी मोटी है जो 100 रुपया गरज है। इणे वास्ते म्हारो राज ओ है कि मैं उठे कोतवाली जाऊं, उठे खड़ो रहूं, और कोई मुजरिम है रुपया आलो, अन उणने 50 कोरड़ा रो आदेश मिल जावे, जणो वो है जको 50 कोरड़ा रा पैसा दे मने, और मैं है जको शरीर में हटो कटो हूं, वे 50 कोरड़ा मूं खाऊं। एकदम उण रामू रे पत्नी री धूजणी छूट गई। अरे पतिदेव, आप रुपयों रे कारण इतना होट खाओ? तो गेली नी खाऊं तो कहूं करूं? अरे आ सोमड़ी रे कोई पगरिया थोड़ा ही वे, और इतना तो फोड़ा देख्या जणो जाने घर रा वड़ा हमा होया है। इंज ये घर रा वड़ा हमा को वे न भाई। अरे पतिदेव, हमें मैं तो थारी सेवा करूं, थे तो इतना फोड़ा देखो और मने ठा ई कोनी, थे तो कदी बात ही को करो। के बात पसे फोरी बात है, ओ बात करे जेड़ी वे तो बात करे। अब मैं हूँ कूटीजूं, मोर भंगाऊं, थोने बात करन कहूँ करनो। अन थों तो एक ही होट खमीजे कोनी, के ना, मूं तो को खमीजे। तो हुआ बात ने आज पूरी करनी कह मती, वा ठीक है, को को। अब उण रामू रे पत्नी बा बात तो हुण ली, पण बात मो है जको आंतरा मो रमे। किणने कोई पूछे तो कूं। अब ई कुण पूछे भाई? पूछे तो बा पाड़ोसण, चुगलखोर बा पूछे, बीजो कुण पूछे? अब है जको आपरे खेत रे मोई रामू रे पत्नी कुएं माथे पाणी लेवण गई। अड़ने वा पाड़ोसणी उठे पाणी लेवण वास्ते आई। आ परी ने कह्यो के थारे बीजो तो हैंग रेडी है, पण थारे घर धणी थने जाणे कोनी। के किण कह्यो को जाणे? के मूं कूं। के मने जाणे इती थोने को जाणे। के जाणे तो कदी थोने राज बतायो है, पया कठों आवे? के हैंग पतो है। पर मने ना दियो कि नी कह मती। ओ ना दियो जणो ना तो थोने तो डरो भाई घरा धणी है, डरनो ही पड़े, रोटी और देवाळ बे। पर मैं थारे हाथण मने ही को के, के थूं देख किणी बीजे नी कहती वे तो मूं थने कह दूं, बीजो तो मूं किणी बात करूं कोनी। जणो वण पड़ोसण कह्यो कि हूं तो किणी कूं कोनी, थूं मने बात कर दे, मैं तो किणी बात आप को करूं। अब ज्यों त्यों कर उणने कहूं वो राज लेणो, ए रुपया कमावे कीकर। जणो कह्यो कि म्हारे पति देव पाखती नगरी है, उण नगरी रे मों राजा सरण सिंह रे नगरी रे मों एक बहुत बड़ी कोतवाली बण्योड़ी है। उठे कोई मुजरिमों ने पकड़े नी, बड़ा बड़ा मुजरिमों ने, जणो बोने कई है जो जूत ठोकणे री न कोरडो री सजा सुणावे। सजा सुणावे जणो म्हारे पति देव उठे जावे और वाने कहे कि थोरी सजा मैं भुगतण ने तैयार हूँ, थे थोरे जको मने इता रुपया दे दीजो, ए कोरडा मैं खम लेऊँ। जणो वे मुजरिम तो बच जावे, अन वे रुपया दे, अन म्हारे पति देव वे कोरडा खमे, जणो बदले में उन्हें पइया मिले। ओ है जको म्हारे राज है। अच्छा, ओ ही ज है, ठीक है। अब आ चुगलखोर है, उणने तो वो भेद लेणो, ले लियो। शाम रा उणरे पति देव घरे आया, कह्यो पति देव, आपणे पड़ोसी रामू, इत्ती गायां न भैंयां घर रे मां न, इत्ती बढ़िया बढ़िया बिल्डिंग न, इत्तो बढ़िया जको खेत रे दोळी मेड़ बणा दी, हेडा घाल दिया। अन आपणे जको आपों वो ऊंसो गयो परो, थे कई काम करो? के काम तो पहला हालतो जेड़ो म्हारो आज ही हाले, मैं काम तो करूं ही हूँ। सही है, थे काम तो करो, पण वो काम करे जको थे काम करो नी, तो आपणे घर रे मां जको रुपये ही रुपये। वो केड़ो करे? के पहाड़ी नगरी है, राजा सरण सिंह री नगरी। उण जगह कोतवाली रे मां मुजरिमों ने पकड़े नी, और मुजरिमों ने सजा दे जकी सजा थे है जको बा भुगतो, और वा सजा थे भुगतो जणो वे मुजरिम थोने पइया दे देई, और आपे है जको जल्दी धनवान हो जाओ। उण आदमी कह्यो, थारे कीकर हाथ हळका करावणा है के हाथों में भार घणो वे, कीकर है जको पीळो ओढ़ोड़ो फाबे कोनी, भूंडो लागे। के क्यों? क्यों थारा बाप उठे कूट मार देई मने। अरे के मुआ भला, को रामू तो को मरे, थे क्यों मरो? अरे तो रामू होठ थोड़ी वे, मैं हूँ बूढ़े बारे होठ को खाई। अरे के थे धंधो करणो नीति कोनी थारी, घरे मों बार रोज लड़ाई करण ढूकी। उण आदमी थाको, एक दिन कह्यो, भाई जाऊं, जको खारा लागा तो बीजी बार जाऊं कोनी, नी लागा तो जाऊं, कदी पछे थने ही जाणो पड़ी, के थे एकर जाओ देखो। ओ है जको रामू तो आपरे ही बात कर दी। रामू ने ठा पड़ियो के भेद बारे जावण वालो है, अन बात हामी करी तो ए तो उल्टी मोनी, आपणे आपणे हिसाब हूँ बात करो। रामू तो आपरे धंधो करे, ओ है जको रामू रो पाड़ोसी, अन सीधो है जको पड़ोसी नगरी में कोतवाली में गयो और कोई है जको सिपाही हो राजा रो, कह्यो, बोलो। के मैं जको धंधो करण रो आयो। केड़ो धंधो? के अठे आपरे अठे मुजरिम पकड़ीजे, मुजरिमों ने सजा दो, जकी मुजरिम पैसा मने दे देई, मैं जको बा सजा भुगतणे तैयार हूँ। अच्छा, यूं है, तो चलो ठीक है, आज तो मुजरिम कोई आया है कोनी, और एक मुजरिम आयो और उणी सजा बाकी है, और वो मुजरिम अजे जको सजा भुगतणी है, वो पासो आई काले, अन सजा नी है तो भुगत ले तू। तो पया? के पया मैं काले दे देऊं, काले वो आई, तो पया दिरा देऊं, तो सजा भुगत ले। और उणने ठा पड़ गयो कि ओ खालो है जणो एड़ी बात करे। वैसे एड़ो होतो कई कोनी उठे, सजा तो अपराधी ने खुद ने भुगतणी पड़े। सिपाही आ बात करी न, जको सिपाही री बातों में आयो न के लो, किता कोरडा है? कोरडा तो है 10, तो ठोक दो। अने जको सिपाही ले परो एक कोरडो छाती दोळी फेरियो, अने पूरे शरीर में धूजणी छूट गई। डग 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 शरीर धूजे। कह्यो, कीकर कहूँ म्हारे जको ए रुपया नी सहीजे। और हमके कोरडो लागो जणो म्हारी तो मौत है। म्हारे रुपयो एक ही सहीजे कोनी। और आ है जको मैं तो कणी कहणे हूँ आयो रो, कणी संगुल में फंस गयो, कणी बातों में आयो रो, म्हारे रुपयो बापजी नी सहीजे, थे जाणो थोरो मुजरिम जाणे। अन सिपाही ने सोहन वो तो भाई साहब तो हाडी बारे। सीधो आयो घरे, अन ऊंधा अन ठाडा ताव भेळा ही आया। लुगाई कह्यो, कीकर कहूँ, म्हारे जीवन री है जको थूं दुश्मन बणी हो, थारे रुपया घणा सहीता वे तो जा परी थूं एक आधी कोरडो खा दे कोनी, एक कोरडो ठोक्यो छाती रे दोळी फर गयो। अन म्हारे तो है जको शरीर रा पूरा पैकेट बोल गया, दूजो ठोक्यो तो लाश घरे आवत। थारे रुपया सहीजे, जा परी थूं कोरडा खाणा वे तो, मैं हूँ को सहीजे, रोटी मने घर में मिले, मिनखों रे कहणे कहणे मने कुटावे थूं। जको उण दिन हूँ आपरे जको दूसरे रो कहणो मानणो बंद कर दियो। अन रामू रे बा घर री बात घर में रहगी। अन 3 टका, 2 टका खुद दिया, खुद रा वाळिया, 1 टको उण सेठ जी दियो, अन 3 टको रो जको बारे काम आयो। एन आपरे जो जीवन रे मों बातों कोम आई, एन रामू आपरो खेत रे मों कोम काज करे, घर बार हलावे और बढ़िया अच्छा हो जको परिवार सले और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात और वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी वे तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और इंस्टाग्राम माथे हो तो फॉलो जरूर कर लीजो, क्योंकि आपने हर रोज एड़ी प्यार भरी बड़ी अच्छी बातों ज्ञान री सुणाया करों। और इंस्टाग्राम माथे कहूँ एक छोटा छोटा वीडियो बणाओ और आपरा कमेंट पढ़, कमेंट और जवाब भी इंस्टाग्राम रे माध्यम आपने दे सको। तो मिलोला अगली बात रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।